इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहं स्वाहा। इदं नरसिंहाय नमः। ओम ह्रीं श्रीं उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं